अस्सलाम वालेकुम नाजरीन, हॉट इशू प्रोग्राम में भली कार। मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में पहिरें पार्ट में असां ॻाल्हि कंदासीं सिंध में वधंदड़ औरतनि, ॿारनि ऐं मासूम न्याणियुनि, छोकिरनि छोकिरियुनि सां जेके ज़्यादतियूं आहिनि उन्हनि वाक़िअनि जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त न रुॻो सिंध पर ओवरऑल सॼे मुल्क में इन्हनि वाक़िअनि में असांखे वाध नज़र अचे थी। तोड़े जो मुख़्तलिफ़ तंज़ीमूं आहिनि उहे इन ते कमु बि कनि थियूं, पर बेसिकली ज़ाहिर आहे इहो रियासत जो कमु आहे। पर औरतनि ॿारनि सां जेके ज़्यादतियूं थियनि थियूं, लॼा लुट या इज्तमाही लॼा लुट जा वाक़िआ थियनि था, पोइ उन्हनि खे साड़े मारियो वञे थो मासूम ॿारनि खे। इन्हनि खे दहशतगर्दी जे तर्ज़ जा ॾोह सम्झणु घुरिजे, जंहिं ते शायदि रियासत अञा बि संजीदा कोन्हे। तोड़े जो अहिड़नि ॾोहारियुनि जे हवाले सां हिन वक़्तु वज़ीर आज़म जो चवणु आहे त उन्हनि खे इबरतनाक सज़ा ॾिनी वेंदी, पर उन हूंदे बि असां अहिड़ा केतिरा ई वाक़िआ ॾिठा आहिनि जिन में अहिड़नि ॾोहारियुनि खे सज़ाए मौत अची चुकी आहे, पर माण्हुनि में बजाए ख़ौफ़ जे ॾींहों ॾींहुं इन तरह जी वहशत जेका आहे उहा वधंदी नज़र अचे थी। इन ते बि ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा ॻाल्हाईंदासीं सिंध हुकूमत पारां सिंध में ख़ुदकुशियुनि जा सबब ॼाणण जे हवाले सां कमीशन ठाहिण जो हुकुम ॾिनो आहे। सिंध हाई कोर्ट जो चवणु आहे त सिंध हुकूमत इन हवाले सां कमु करे कमीशन ठाहे त इहे वाक़िआ रुॻो सिंध में थियनि था या ॿियनि सूबनि में बि थियनि था। इन खां अलावा ॻाल्हि कंदासीं सॼे मुल्क में बरसातनि जे हवाले सां। सिंध में बरसातनि जे करे तमामु घणी तबाही अची चुकी आहे। माण्हू रोडनि रस्तनि ते पंहिंजनि ॿारनि बचनि समेत वेठा आहिनि ऐं अञा ताईं हुकूमत तरफ़ां उन्हनि जी उहा वाहर या सरपरस्ती न थी सघी आहे। इन में पिणु ॿारनि जा जेके हक़ आहिनि, चाइल्ड राइट्स आहिनि, उहे तमामु घणा मुतासिर थिया आहिनि। ॿारनि जी पढ़ाई लिखाई, तालीम, तरबियत, सिहत जे हवाले सां तमामु घणा मसइला आहिनि। इन्हनि ते जेको आहे सो हुकूमत केतिरो कमु कयो आहे या जेके तंज़ीमूं आहिनि उहे इन ते छा पियूं कनि, इन हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। इन ते असांखे जॉइन कयो आहे मेंबर्स इन नेशनल कमीशन राइट्स ऑफ चाइल्ड इक़बाल ॾिथो साहिबु। इक़बाल साहिबु भली कार, तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। इक़बाल साहिबु, सभ खां पहिरीं त अफ़सोसनाक सूरत हाली जेके सॼे मुल्क में असां हिन वक़्तु इन मौज़ू ते ॻाल्हायूं था, पोइ चाहे उहो क़सूर में अहिड़ो ॿारनि जो नेटवर्क ज़ाहिर थिए या ठरी मीरवा में सारंग जो ज़ाहिर थिए, ओवरऑल जेका सूरत हाल आहे उहो छोकिरियुनि जे हवाले सां, ॿारनि जे हवाले सां, न्याणियूं औरतूं तमामु घणी ख़राबु आहे। हिकिड़ी वर्स्ट सूरत हाल थी वई आहे। ईअं छो? अॼु तव्हां बिल्कुलु सही था चओ त तशद्दुद जा वाक़िआ हुजनि या वायलेंस हुजे या ॿारनि सां ज़्यादतियुनि जा वाक़िआ, जीअं तव्हां बैकग्राउंड ॿुधायो, कसूर खां वठी ठरी मीरवा, ठठे ऐं ॿियनि सिंध जे इलाइक़नि खां वठी ऐं आख़िरी मरवा जो जेको केस असां वटि कराची में बि थियो। हाणे हिन जा जेकॾहिं असां ॾिसंदासीं जेके काज़िज़ आहिनि या जेके सबब आहिनि, हिकु त इहो सबबु महसूस जॾहिं बि असां इन्हनि केसिस खे स्टडी कंदा आहियूं, असेस कंदासीं, त असांजे मुआशरे में जेका पेरेंटल या जेका वालदेन जी ज़िम्मेवारी आहे उहा बि असां पूरी कोन पिया कयूं। पेरेंट जेका ॿारनि जी, छो त ॿारु कमज़ोर थिए थो नफ़सियाती तौर ते बि, जिस्मानी तौर ते बि, ऐं हुनखे पंहिंजे ॿार खे तहफ़ुज़ जे लाइ उन पेरेंट्स जी जेका आहे तरबियत जी ज़रूरत अचे थी। नंबर 1। नंबर ॿियो, जेको तव्हां बिल्कुलु सही था चओ त मुआशिरो, सोसाइटी, कम्यूनिटी बेहिस थी वई आहे ऐं उन्हनि में अहिड़ी इहे जेके अनफॉर्चुनेटली बदकिस्मतीअ जा वाक़िआ जेके थियनि था, उन्हनि वटि इहो महसूस थो थिए त जेके असांजा तइलीमी इदारा आहिनि या जेके मज़हबी इदारा आहिनि या जेका सिविल सोसाइटी आहे, उन्हनि में इन्हनि जी तरबियत, उन्हनि जी जेका अवेयरनेस आहे, जेका आगाही आहे, उहा शइ बि घटि आहे। बाक़ी जेको हिकिड़ो ॿियो जेको एलिमेंट तव्हां पाण ॿुधायो त कानून बि इलाही आहिनि, इदारा बि इलाही आहिनि, पर माण्हुनि में ख़ौफ़ छो नथो थिए? अॼु ख़ौफ़ इन जे करे नथो थिए, ख़ौफ़ सज़ा वधाइण जे करे घटि न थींदो आहे। तव्हां सॼी दुनिया में इन शइ खे ॾिसो त कानून जी सज़ा केतिरी बि वधायो, पर जेसिताईं कानून जी पक न हुजे, उन्हनि माण्हुनि खे त असां कानून जी पहुच खां या कानून जी रीच खां, रूल ऑफ लॉ खां बची सघंदासीं। तंहिंजे करे चवंदा आहिनि त सर्टेनिटी ऑफ लॉ इज़ इम्पॉर्टेंट देन द सिविरिटी ऑफ लॉ। हाणे अचो त 2016 में जेकॾहिं रेप जे हवाले सां तव्हांखे ख़बर हूंदी त रेप जी जेका सज़ा आहे उहा उम्र कैद खां वठी मौत जी सज़ा ताईं त थिए थी, ऐं उहा नाक़ाबिले ठाव आहे ॿिनि धुरियुनि जे विच में, जंहिंखे असां नॉन कंपाउंडेबल ऑफेंस चवंदा आहियूं। साॻे तरीक़े सां जेको 377B आहे सेक्शन, उहो 2018 में उन में तरमीम करे 14 खां 20 सालनि ताईं सज़ा उन में वधाई वई आहे। हाणे अफ़सोस इहो थो चवणो पए त तव्हां जेकॾहिं ठरी मीरवा खां वठी ऐं ठठे ताईं जा ॿियनि केसिस में ॾिसो
त पहिरियां पुलिस जा जेके अमलदार आहिनि उहे मुतलिक़ सेक्शन्स ऑफ लॉ नथा लॻाइनि। मिसाल जीअं मां तव्हांखे ॿुधायो त 300 जॾहिं बि ॿार सां सूडोमी थिए थी, जिनसी ॾाढाई थी थिए त हू 377 सेक्शन था आणनि, पर नओं सेक्शन जेको आहे 377A हू नथा आणनि। ऐं 377A जॾहिं न आणंदा त 377B जी पनिशमेंट न ईंदी, ऐं 377 में 3 सालनि जी सज़ा आहे, उन खां उहे जल्दी ॿाहिरि निकिरी था अचनि। अहिड़े तरीक़े सां तव्हां ॾिसो त 2016 में ॿारनि जी चाइल्ड सडक्शन, पोर्नोग्राफी, ॿारनि सां हिरखाइण, उन्हनि जा फोटो कढण, उन्हनि जी न्यूडिटी, इहे शयूं, त उहे बि नवां जेके कलम आया आहिनि। हाणे हिकिड़ी शइ इहा तमामु ज़ाहिर थिए थी त पुलिस खे थाणे जी लेवल ते, मुंशीअ जी लेवल ते, ड्यूटी ऑफिसर जी लेवल ते उन्हनि इन्हनि सेक्शन्स खां वाक़िफ़ कराए ॾिए। ॿियो जेको इन्वेस्टिगेशन ऑफिसर आहे उहो पहिरां जेकॾहिं सेक्शन रहिजी बि वञनि था त पोइ सप्लीमेंट्री चालान में उन्हनि शयुनि खे हणे। ऐं ॿी ॻाल्हि असां वटि जेको फॉरेंसिक साइंस आहे उन जो इस्तेमालु अधी घटि आहे। तव्हां अक्सर केसिस में ॾिसो था, ऐं सिंध में ख़ासि करे क्रिमिनल लॉ अमेंडमेंट 156C उन में तरमीम बि आंदी वई आहे त रेप केसिस में ऐं चाइल्ड सेक्सुअल अब्यूज़ में इन्हनि में हर ऑफेंडर विक्टिम जो उन जी कंसेंट सां उन जी DNA कराइणी आहे। पर असां वटि तव्हां ॾिसो था त जॾहिं केस हाई प्रोफाइल थो थिए त पोइ DNA पोइ थी यादि थिए। जेको क्राइम सीन आहे पहिरियां त उन क्राइम सीन खे कॉर्डन ऑफ कजे, या जेको एविडेंस मिले थो, कपिड़ा आहिनि, लटा आहिनि, शयूं आहिनि, उन्हनि खे प्रिज़र्व करे। हाणे इन में पुलिस में जेका तफ़्शीश में क्राइम सीन में जेका तरजीह आहे, न उन्हनि वटि इक्विपमेंट्स आहिनि, न उन्हनि वटि एक्सपर्टाइज़ आहे, न उन्हनि जा IOs ट्रेंड आहिनि। पोइ तव्हां ॾिसो था त ज़ोर वञी पए थो ख़बर कुशाईअ ते। त पहिरियां इनिशियल पोस्टमार्टम खां क्राइम सीन ते जेको बि सर्कमस्टेंशियल इक़बाल एविडेंस मिले थो, साहब, बिल्कुलु तव्हां सही ॻाल्हि कई, पर प्रोसिक्यूशन ही असां वटि एॾो वीक थिए थी। पुलिस ॾिसो अमल करे थी या तहरीक वठे थी, पर ॻाल्हि आहे त जेके इदारा आहिनि न, जीअं तव्हां जी ॿुधायो त पुलिस आहे, प्रोसिक्यूशन आहे। हाणे पुलिस ऐं प्रोसिक्यूशन जे विच में तॾहिं तालिक थो जुड़े जॾहिं पुलिस चालान सबमिट थी करे 14 ॾींहंनि खां पोइ। पर जी तव्हां ॿियनि सूबनि में ॾिसो त प्रोसिक्यूटर डे 1 खां वठी FIR जे रजिस्टर थियण में, FIR में कहिड़ा सेक्शन लॻनि, FIR जो एविडेंस कलेक्ट थियण खां वठी प्रोसिक्यूटर जी, असां वटि सिंध में हिनमहिल तोणी मां सर्टेनिटी सां थो चवां त जेका SOP कोन्हे त प्री ट्रायल खां अॻु में, यानी चालान सबमिट थियण खां अॻु में IO ऐं प्रोसिक्यूटर जी थाणे जी लेवल ते का कोऑर्डिनेशन कोन्हे। उन ते मां कल्ह सिंध हाई कोर्ट जे जस्टिस सलाउद्दीन पवर साहब जो सुठो हिकिड़ी जजमेंट पढ़ी त डिस्ट्रिक्ट क्रिमिनल जस्टिस कोऑर्डिनेशन कमेटी 2019 जो पुलिस जो जेको एक्ट आहे सेशन जजिस जे अंडर में ठहियल आहिनि, त उहे हिनमहिल तोणी ज़िलनि जी लेवल ते फॉल न थियूं आहिनि। त अहिड़नि केसिस खे तालके लेवल ते, ज़िले लेवल ते, क्राइम ऑफेंस जी लेवल ते खणी असेस कनि त पुलिस जा FIR में फॉल्ट कहिड़ा आहिनि, प्रोसिक्यूशन जा कहिड़ा आहिनि। ॿी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां, कानूनी मदद ॾियणु उहो पुलिस जो कमु न आहे, कानूनी मदद ॾियणु प्रोसिक्यूशन जो कमु आहे। कानूनी मदद ॾियणु जेकॾहिं उन्हनि खे विक्टिम खे कोन्हे, लीगल एड कान्हे, त उहा होम डिपार्टमेंट जो कमु आहे, जुडिशरी जो कमु आहे त उन्हनि खे पापर केसिस जेकॾहिं ग़रीब आहिनि त उहा ॾियनि। ऐं टियों केस जेको आहे, तव्हां ॾिठो हूंदो त असां वटि अॻिते हली करे जेको कंपाउंडेबिलिटी थी वञे, जेको सुलह सफ़ाई थी वञे, जेके धुरियूं राज़ी थी वञनि, जी त नतीजे में उनजो डिटरेंस नथो अचे। छो हिकिड़ो पहलू पुलिस जी कैपेसिटी वधाइजे इन्वेस्टिगेशन में, फॉरेंसिक में ऐं उन्हनि जी लॉज में, ॿी प्रोसिक्यूशन, टियों लीगल एड, ऐं चौथों जेको क्रिमिनल जस्टिस कोऑर्डिनेशन कमेटी आहे डिस्ट्रिक्ट लेवल ते, उहा इन्हनि केसिस खे असेस करे ऐं ज़िले लेवल ते उन जी रेमेडियल थी सघनि थियूं। इहा का रॉकेट साइंस कान्हे जो इन्हनि शयुनि खे, पर ॻाल्हि आहे केरु इनखे पॉलिटिकल विल बि खपे, मॉनिटरिंग बि खपे, ऐं उन जे लाइ असां सिविल सोसाइटी जी अकाउंटेबिलिटी, जीअं तव्हां अॼु सिविल मीडिया जे थ्रू, सिंध TV जे थ्रू इहा अकाउंटेबिलिटी कयो पिया। सही। इक़बाल साहब, हाणे हिन वक़्तु जेका सॼी सिंध में सूरत हाल आहे, बरसातनि खां पोइ तमामु घणी तबाही अची चुकी आहे, केतिरा ई मासूम ॿार जेके आहिनि उहे दर लॻा पिया आहिनि पंहिंजे ख़ानदान सां गॾु रोडनि रस्तनि ते। उन्हनि जे हवाले सां हिन वक़्तु कहिड़ो कमु कयो पियो वञे, कहिड़ो कमु करण जी ज़रूरत आहे ॿारनि जी तालीम, एजुकेशन, ॿारनि जी हेल्थ जे हवाले सां, इहो सभु इन खे तव्हां सम्झो था केतिरो वॾो ॻरू नुक़सानु आहे?
बिल्कुलु अदी तव्हां जेका तमामु हिकिड़ी अहम ॻाल्हि कई आहे बदकिस्मतीअ सां मां अगेन इहो चवंदुमि त जॾहिं ही बरसाति या कुदरतियूं आफ़तूं जॾहिं बि नेचुरल क्लेमिटी अचे थी त उन में जेको कमज़ोर आहे ॿार आहे औरत आहे उहो घणो शिकार थींदो आहे ऐं उन में बि तव्हां ॾिठो हूंदो त उन्हनि जी सिहत उन्हनि जी तालीम उन्हनि जी जेका आहे रांदि रूंद जा उन्हनि जी जेका नशो नमा आहे जेका खोराक आहे उहा सॼी मुतासिर थिए थी सिंध हुकूमत चाहे अपील त कई आहे यूएन जे इदारनि खे असेसमेंट त कई आहे पर असां वटि जेका प्रोविंशियल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी आहे ऐं ज़िले ते डिस्ट्रिक्ट डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी आहे डिप्टी कमिश्नर्स जे अंडर में इहा ई शइ मां उन्हनि ठठे में ऐं सिजावल जे पासे ॾे विज़िट ते वियो हुउमि त मूंखे हैरानगी इन ॻाल्हि जी थी त असां वटि इहे मैकेनिज़म्स आहिनि उन्हनि खे जॾहिं इहे शयूं वार्निंग आहे उन्हनि खे रेस्क्यू करणु आहे उन्हनि जी प्रॉपर ट्रीटमेंट आहे या रिहेबिलिटेशन फुल फ्लेज असां वटि डिपार्टमेंट आहे पर जेकी बि रिलीफ वर्क थिए पियो उहो सिर्फ़ु असांजो हिकिड़ो वन टाइम आहे लॉन्ग टर्म में जीअं तव्हां ॿुधायो ॿारनि जी तालीम जा स्कूल बंदि आहिनि ॿारनि खे जेके इम्यूनाइज़ेशन न पई थिए उन्हनि खे टुका न पिया लॻनि उन्हनि की जॾहिं खुराक जी कमी थींदी त उहा ई स्टंटिंग जेका आहे कद उमिरि ॿारनि जो घटि वेस्टिंग बीमारियूं उन्हनि जी जेका इन्फेंट मोर्टिलिटी रेट आहे असांजो ऐं नतीजे में तव्हां ॾिसंदव त फैमिली प्लानिंग जी फैसिलिटीज़ न हुजण जे करे वरी बर्थ रेट जो वधणु थींदो त हिकिड़ी विशेष साइकिल आहे ऐं इन में न फ़क़ति गवर्नमेंट इंटरनेशनल एजेंसीज़ सिविल सोसाइटी ऐं जेके गवर्नमेंट जा इदारा आहिनि उन्हनि खे मिली करे ऐं ख़ासि करे जीअं तव्हां निशानदगी कई त ॿारनि जे लाइ मां उन ॾींहुं हिकिड़ी डॉन में रिपोर्ट पियो पढ़ां त ॿार उहो ई पाणी पीअनि पिया उते ई उन्हनि जी माइरियूं उहे ई कपिड़ा धोइनि पियूं ऐं उहे ई शयूं जेके बि इंसेक्ट्स आहिनि मॉस्किटोज़ आहिनि जेके ॿियूं शयूं आहिनि सो टाइमली इंटरवेंशन जी ज़रूरत आहे ऐं मां चवंदुमि त सिंध हुकूमत जीअं अपील जारी कई आहे त अहिड़े तरीक़े सां एनडीएमए खे बि जेका नेशनल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी आहे उनखे पंहिंजो रोल प्ले करणु खपे ऐं इन इशूज़ खे रिज़ॉल्व इक़बाल साहब असां वटि जहिड़ी गुड गवर्नेंस आहे जंहिं तरह सां कमु कयो थो वञे तव्हां थोरो पुरुमीद आहियो त ॿियो न बि त ॿारनि जे राइट्स जे हवाले सां त गॾिजी कमु करण जी ज़रूरत आहे या सोचण जी ज़रूरत आहे अदी गवर्नेंस जा इशूज़ त हर जॻह ते आहिनि हिन में को शक कोन्हे पर ॻाल्हि इहा ई आहे त जॾहिं कमज़ोर तबिके जी ॻाल्हि थी अचे मिसलन जेकॾहिं डिस्ट्रिक्ट के ज़िले में डिप्टी कमिश्नर वटि डेवलपमेंट जा प्रोजेक्ट्स आहिनि रोड आहिनि रस्ता आहिनि उते त MPA MNA या उते जॾहिं वोटर खां वोट वठण जी ॻाल्हि आहे त उते त उहा स्कीम जल्दी थिए थी पर जॾहिं ही स्कूल्स आहिनि हॉस्पिटल्स आहिनि उन्हनि में जेके बेसिक फैसिलिटीज़ आहिनि इहे बिल्कुलु जेके आहिनि जेके डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटर हुजनि या पॉलिटिकल रिप्रेज़ेंटेटिव हुजनि उन्हनि जे रेडार तां लथल आहिनि शयूं वॾी महिरबानी इक़बाल लिथो साहब मेंबर सिंध नेशनल कमीशन राइट्स ऑफ चाइल्ड जे हवाले सां असां सां ॻाल्हाए रहिया हुआ इन हवाले सां इक़बाल साहब जो चवणो त इहा सूरत हाल न रुगो सिंध बल्कि सॼे मुल्क में असांजी सूरत हाल आहे ॾोहारियुनि खे सज़ा ॾियणु इन मसइले जो हल न आहे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त मज़बूत कानून इन हवाले सां जोड़ियो वञे ऐं पुलिस जे निज़ाम खे ठीकु करण जी ज़रूरत आहे सिंध में रिलीफ जे हवाले सां जेका सूरत हाल आहे उन में पिणु इक़बाल साहब जो चवणो त ॿारनि जी जेका हक़नि जी ॻाल्हि जेकॾहिं कजे त उहो तमामु घणी हिन वक़्तु ख़राबु सूरत हाल आहे ॿार उते ई रहनि था उहो ई पाणी वापराइनि था उन्हनि खे ग़ज़ा अणपूरी मिले थी उन्हनि जी तालीम उन्हनि जी सिहत या उन्हनि जे ॿियनि मसइलनि खे हिन वक़्तु हुकूमत खे फौरी तौरु ॾिसण जी ज़रूरत आहे प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं पर वक़्तु या मुख़्तसिर वक़फ़े जो वठूं था वक़्फ़ो वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं हिन वक़्तु असां ॻाल्हि कंदासीं सिंध में रिलीफ जे हवाले सां जेका सूरत हाल आहे कराची खां कश्मीर ताईं बरसातनि सबबि जेका तबाही आई पीपुल्स पार्टी पारां 20 ज़िलनि खे आफ़त सटल करार ॾिनो वियो वज़ीर आज़म कराची आयो कराची पैकेज जो ऐलान थियो पर उन बावजूदि सिंध में पीपुल्स पार्टी इहा दावा करे थी त रिलीफ जे हवाले सां पीपुल्स पार्टी कमु करे रही आहे PDMA जे ज़रिए सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में राशन या ॿियो सामान विरहाए पियो वञे पर ग्राउंड ते जेका सूरत हाल आहे माण्हुनि जी उहा तमामु घणी ख़राबु आहे माण्हू दाहूं कनि पिया माण्हुनि जो चवणु आहे त हुकूमत पारां हेल ताईं उन्हनि जी उन तरह वार न कई वई आहे जहिड़ी उन्हनि खे ज़रूरत आहे
हैदराबाद खां मीरपुर ख़ास या अॻियां उमरकोट ताईं असांखे सवें अहिड़ा ख़ानदान रोडनि जे किनारनि ते पंहिंजे ॿारनि समेत वेठल नज़र ईंदा जिन खे न सिर्फ़ु पीअण जे पाणी जूं ॾुखियायूं आहिनि, मच्छरनि जो तमामु घणो आज़ार आहे, गंदगी आहे, खाइण पीअण जी उन्हनि खे तकलीफ़ आहे। इन हवाले सां इन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे पीपुल्स पार्टी सां तालुक़ रखंदड़ सूबाई वज़ीर नवाब तैमूर टालपुर साहब। टालपुर साहब भलीकार, तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, असांखे मुश्ताक मीरानी साहब बि जॉइन कयो आहे। मुश्ताक साहब, तव्हांखे भलीकार चांदी, तव्हां प्रोग्राम में जॉइन कयो। वॾी महिरबानी। टालपुर साहब, शुरूआत तव्हां खां कंदमि। पीपुल्स पार्टी सिंध में रिलीफ जे हवाले सां हिन वक़्तु छा करे सघी आहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सिंध में सभिनि ज़िलनि में रिलीफ वर्क हले पियो। जेका बि सिंध गवर्नमेंट जेका पोजीशन आहे उन हिसाब सां वधि में वधि कमकार थियनि पिया। मां पाण फोकल पर्सन आहियां ज़िले उमरकोट जो। ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेकी असांजी डिमांड आहे माण्हुनि जी उहो जेको आहे सो असां पूरो 100% न करे सघूं, पर आस्ते आस्ते। फॉर एग्ज़ाम्पल जीअं उमरकोट ज़िले में असांखे 25,000 टेंटनि जी ज़रूरत आहे। असां अञा ताईं 15,000 टेंट विराए चुका आहियूं। इन नमूने राशन बैग वग़ैरह असांजा विरहजनि पिया, पर असां वटि 2 हिसनि में कमु थिए पियो। हिकिड़ो त इहो जेको कमु थिए पियो PDMA जे थ्रू रेवेन्यू डिपार्टमेंट मां जेके DC सां गॾु असां कमु कयूं था, ऐं ॿियो वरी असांजो पार्टी लेवल ते कमु हले पियो। पाकिस्तान पीपुल्स पार्टी हज़ारें राशन बैग डिफरेंट ज़िलनि में मोकिलनि पिया। उमरकोट, सागड़, बदीन, जेके जेके अफेक्टेड एरियाज़ आहिनि सो ॿिनि पाइपनि मां कमु थिए पियो। हिकिड़ो गवर्नमेंट प्लेटफॉर्म था, हिकिड़ो असांजो पार्टी प्लेटफॉर्म आहे। पर नुक़सानु तमामु घणो आहे। असांखे उमेदु हुई त शायदि असांखे फेडरल गवर्नमेंट बि का रिलीफ ॾींदी, का मदद कंदी, पर ॾाढे ॾुख सां ऐं अफ़सोस सां चवणो थो पए त हिन ॾुखे वक़्त में बि वफ़ाक़ जेको आहे सिंध खे अकेलो छॾे ॾिनो ऐं असां सां उहो सिस्टम कयो पंहिंजे, उहो तरीक़ेकार कयो पंहिंजे जहिड़ो कर असीं को पाकिस्तान जो शायदि हिसो ई न। टालपुर साहब, अपोज़िशन जॾहिं त वफ़ाक़ी हुकूमत सां तालुक़ रखंदड़ जेके वज़ीर आहिनि या अपोज़िशन जेका सिंध में आहे उहा इहा तनक़ीद कंदी थी रहे त पीपुल्स पार्टी पारां जेके हाणे वॾे वज़ीर पारां फंड रिलीज़ कया विया आहिनि या कोरोना जे करे जेके फंड्स रखियल हुआ उन्हनि जे हवाले सां, या PDMA जेको आहे सिंध में या ॿिया जेके इदारा आहिनि, पहिरीं सिंध हुकूमत त सिंध में सिंध जे माण्हुनि जे लाइ कमु करे, वफ़ाक़ी हुकूमत जे हवाले सां यकीनन वज़ीर आज़म जी कोताही आहे त सिर्फ़ु कराची ताईं कराची पैकेज उन्हनि जो महदूद रहियो, पर सिंध जे माण्हुनि खे हिन सूरत हाल में संभालणो त पीपुल्स पार्टी खे ई आहे। जी, मां टालपुर साहब जो हिन ते मुश्ताक साहब वठी वठां, उन खां पोइ तव्हां। जी टालपुर साहब, कंटिन्यू प्लीज़। पाकिस्तान पीपुल्स पार्टी कराची पैकेज जे त कराची पैकेज असां सम्झासीं त शायदि अर्बन सिंध ऐं रूरल में असां ॾिसी वठूं त कराची सां बि उहो ई मादिलो सलूक आहे जेको असां तव्हां ॾिठो हूंदो। अची वज़ीर आज़म 1100 बिलियन जी ॻाल्हि करे वियो, वाइदा वचन करे वियो, कराची कमिटी ठाही छॾी, पर उन खां पोइ जॾहिं असां ॻाल्हि की त जेके 800 बिलियन जेके तव्हां ॻाल्हि था कयो हो त सिंध हुकूमत जा पंहिंजा, बाक़ी तव्हांजो जेको अमाउंट बचे थो उन में तव्हांजा प्राइवेट पार्टनरशिप जा, उन खां पोइ चाइना जो लोन आहे साॻे नमूने हाल थो थिए। न को ॾिसनि पिया त शहर में छा पियो थिए, न को ॾिसनि पिया बराड़ी में छा थो थिए। जेसिताईं पीपुल्स पार्टी तव्हां ॾिठो हूंदो पहिरें ॾींहं खां कमु करे पई। पहिरीं सिंध जे वॾे वज़ीर ज़िले जो दौरो कयो, उन खां पोइ चेयरमैन बिलावल आयो। 7 ॾींहं 6 रातूं जेको आहे सो मीरपुर ख़ास में कैंप कई। असां उमरकोट वियो, बदीन वियो, मीरपुर ख़ास वियो, सागर वियो, सभिनि जाइनि जो पाण जाइज़ो कई, पाण रिलीफ वर्क में कमु कई, 10 सिटीज़ विज़िट कई। तव्हां ॾिसो पिया जी हिते कमु पियो हले पियो, पार्टी लेवल हुजे या गवर्नमेंट लेवल हुजे, पाकिस्तान पीपुल्स पार्टी माण्हुनि सां गॾु आहे। उनजी तकलीफ़नि में असां सभु वज़ीर जेको आहे पंहिंजे पंहिंजे ज़िलनि में रिलीफ ड्यूटीज़ में आहियूं ऐं असांजी क़यादत बि असां सां गॾु आहे। टालपुर साहब, असां मूंसां गॾु ई रहिजो काइंडली प्रोग्राम में। मुश्ताक साहब, टालपुर साहब जी ॻाल्हि ॿोल तव्हां ॿुधी, हुनजो चवण यकीनन असां ॾिठोसीं बिलावल भुट्टो ज़रदारी सॼी सिंध जे मुख़्तलिफ़ आफ़त सटियल इलाइक़नि में वियो, उते माण्हुनि सां मुलाक़ात कई, दौराब कया। उन खां पोइ असांखे इहो बि नज़र आयो त उहे जेके वक़्ती तौर ते माण्हुनि जे ख़ैमनि में जेके शयूं प्रोवाइड कयूं वयूं, पोइ बिलावल भुट्टो जे वञण खां पोइ उहे वरी ख़ैमा हटाए करे वरी ॿिए इदारे पारां ख़ैमा हया विया, वरी माण्हुनि खां सामान वरितो वियो। माण्हुनि दाहूं कयूं त जेके राशन या ॿियो जेको सामान अचे थो उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजा नवाज़ी जे तौर ते ॾिनो वञे थो या मुख़्तलिफ़ ऑफिसनि में रखियो वञे थो। ग्राउंड ते माण्हुनि खे अॻई तमामु घणो थोरो आहे ऐं उहो बि जेको आहे उहो फेयर तरीक़े सां नथो मिले। छा चवंदव?
पहिरीं ॻाल्हि त ब्लेम गेम खे छॾे करे जी तव्हांजा ॿ टे जेके आहिनि उहे इम्पोर्टेंट क्वेश्चन्स आहिनि। हिकिड़ो इहो आहे त तव्हांखे ख़बर आहे 1947 खां वठी वफ़ाक़ी हुकूमत कंहिंजी बि हुकूमत हुजे उहो सिंध सां माटेरी माह वारो सलूक आहे या सिंध सां ज़्यादती आहे, पोइ उहो कराची जुदा करणु, वन्युनि जो इम्पोज़ करणु ऐं मुख़्तलिफ़ जेके रूल्स रेगुलेशन रियाज़ जो जेको बि आहे मुशरफ जो, तंहिंजे करे उन मां त हाणे उमेद नथी रखिजे सवाइ त जेके प्रॉपर फोरम आहिनि इहे जेको नेशनल असेंबली आहे सेनेट में आहे उते सिंध जा मेंबर उते नथा पुछनि, उते नथा रड़ियूं कनि, नथा ॻाल्हियूं कनि। तव्हांखे मां यादगिरो ॾियारायां त बिजलीअ जो बहिरान हो त KPK जा सभु इरेस्पेक्ट ऑफ द पार्टी सभु वञी हिनजे नवाज़ शरीफ़ जो दौरो उते असेंबली जे ॿाहिरि मुज़ाहिरो कयो, उन खां पोइ उन्हनि खे मिलियो। तंहिंजे करे तजवीज़ इहा आहे तैमूर साहब वेठो आहे त सिंध जा जेके बि MNAs MPs पीपल्स पार्टी ॿिया आहिनि उहे असेंबली जे ॿाहिरां जेके आहिनि सो पंहिंजो मुज़ाहिरो कनि त माण्हुनि खे ख़बर पए त सिंध सां माण्हुनि सां ज़्यादती कजे ऐं वफ़ाक़ खे सभिनी सिटीज़न सां हिकिड़ी कजे। हिकिड़ी ॻाल्हि आहे। ॿियो इहो आहे त छो न कमीशन मुक़ररु कजे त इहे जेके हाणे इहे तकलीफ़ूं थियूं आहिनि या जेकी ॿोॾ आई आहे उनजो ज़िम्मेवारु केरु आहे। मां अथेंटिसिटी सां चवां थो त ज़रदारी प्रेसिडेंट जे वक़्तु लोई बर्गर 406 अरबनि सां हिकिड़ी रिपोर्ट ठाही हुई वाटरवे ऐं ड्रेनेज जे हवाले सां। उन खां पोइ इरिगेशन जो जेको डिपार्टमेंट सिंध गवर्नमेंट हेवी उन इन्वेस्ट कई आहे, उहे पैसा केॾां विया। मुंहिंजे ख़्याल खां इहो क्राइम अगेंस्ट ह्यूमनिटी आहे। कुझु फ़र्दनि जे करे जेको आहे सो जीअं मुख़्तलिफ़ दान रिपोर्ट कई आहे 25 लख माण्हू जेके आहिनि सो अफेक्टेड आहिनि, पोइ कंहिं डिस्प्लेस आहिनि, कंहिंजे ॻोठनि में वेठा आहिनि, कंहिंजा फसल जेके आहिनि तबाह थिया। त सिंध गवर्नमेंट खां असांजो मुतालबो आहे त कमीशन मुक़ररु करे त आख़िर इहो छो थियो जॾहिं 2010 ऐं 2011 में जॾहिं एॾियूं तबाहियूं आयूं उन खां पोइ असां जेका इहा स्टडी कईसीं उन ते अमल करण जे लाइ पैसा बि मिलिया, उहो छो न थियो, छाजे करे थियो। जेसि ताईं इहो तइ न थींदो अस्यूम कयो त हाणे ठीकु आहे माण्हुनि खे तव्हां ॾेई था छॾियो रिलीफ ॾियो पर ठीकु आहे ओके सिंध गवर्नमेंट चवे थी असां हुन ते एतबार था कयूं टाइम त सुभाणे जेकॾहिं नेक्स्ट ईयर जेका एॾी वॾी तबाही थी अचे त पूरो असांजो रोडनि जो इंफ्रास्ट्रक्चर जॻहुनि जो माण्हुनि जा फसल मस वञी तैमूर साहब जेको आहे सो उहो एग्रीकल्चर सां रिलेटेड आहे उनखे ख़बर आहे मस 2010 ऐं 11 जी जेके ॿोॾुनि खां पोइ ज़मीन थोरी रिक्लेम थी उनजी प्रोडक्टिविटी वधी वई। हाणे वरी जेको आहे सो लोअर सिंध जो वरी उहा तबाह थी वई, उनजी प्रोडक्टिविटी घटिजी वई, फसल तबाह थी विया। ॿियो जेको फसल डिसंबर में थियणो मूंखे नथी ख़बर पए त उहो थींदो या न थींदो। तंहिंजे करे सिंध गवर्नमेंट ते कमीशन करे त इहे पैसा इरिगेशन डिपार्टमेंट खे विया उन्हनि प्रॉपरली छो न इहो कमु कयो। मुश्ताक साहब छा चवंदो तव्हां ही पीपल्स पार्टी त जॾहिं पंहिंजो NFC जे मामले ते ई पंहिंजो मौक़िफ़ न क्लियर करे सघी, NFC जा पैसा बैरिया टाउन जा जेके पैसा उहे अदालत में जमा पिया आहिनि, 162 अरब वारो मामिलो आहे। अरिड़हीं तरमीम जो बचाव जे हवाले सां पीपल्स पार्टी कोशिशूं करे रही आहे। तव्हां सम्झो था त पीपल्स पार्टी इन्हनि मामलनि जे हवाले सां कमीशन बि ठहंदी ऐं पीपल्स पार्टी इहो रींगड़ ख़तमु कंदी त वफ़ाक़ी हुकूमत का मदद करे। हिन वक़्तु जेका सिंध में माण्हुनि जी सूरत हाल आहे जीअं तव्हां ॻाल्हि कई त 1947 खां वठी वफ़ाक़ जो जेको सोतेली मां वारो रवैयो रहियो आहे, छा सिंध हुकूमत खे अञा बि वफ़ाक़ मां उमीदूं रखणु घुरिजनि या हुनजो इंतज़ारु करणु घुरिजे? ॾिसो पहिरीं ॻाल्हि इहा आहे त वफ़ाक़ खे आइनी तौर इख़्लाक़नि बि उन्हनि खे सिंध जे माण्हुनि जी मदद करणु घुरिजे। नेशनल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी आहे ऐं जॾहिं बाक़ी सूबनि में किथे बि इहो ज़िलज़िलो ईंदो आहे तव्हांखे यादि आहे किथे बि ॿोॾ हूंदी आहे त वफ़ाक़ बाक़ाइदे पैसा ॾींदो आहे त सिंध जे हवाले सां छो नथो ॾिए जॾहिं 25 लख माण्हू जेके आहिनि सो वीचारा डिस्प्लेस आहिनि या उन्हनि जा अफेक्टेड माण्हू आहिनि। हिकिड़ी ॻाल्हि इहा। ॿी ॻाल्हि इहा आहे त जेका सिंध जी अपोज़िशन आहे मिसाल तौर GD आहे या MKM आहे या PTI आहे उहा बि अनफॉर्चुनेटली प्रॉपर रोल प्ले नथी करे। इनखे त उते बसि तकीरूं था कनि ऐं उन खां पोइ जेको आहे सो उहो हिक ॿिए खे ब्लेम गेम था कनि ऐं माण्हू वीचारा आज़ार में आहिनि। छो नथा मजबूर कनि गवर्नमेंट खे त गवर्नमेंट पंहिंजा वसीला जेके आहिनि इन्हनि माण्हुनि लाइ कयूं।
तव्हांखे ख़बर आहे त ये जेके वफ़ाक़ जो इत्तेहादी जमातूं आहिनि इहे बि सिंध हुकूमत ते तनक़ीद कनि थियूं न वफ़ाक़ी हुकूमत खे जेको हिन वक़्तु सूबे जो साथ ॾियणु घुर्जे बिलावल त चयो न रुॻो सिंध सूबे जो बल्कि सभिनी सूबनि में जेका सूरत-हाल आहे उन्हनि जो तरीक़ो इहो आहे उन्हनि जो तरीक़ो आहे त इहे जेके मेंबर आहिनि जॾहिं सिंध गवर्नमेंट ते तनक़ीद था कनि त उहे नेशनल असेंबली सेनेट में उहे छो नथा ॻाल्हाइनि त सिंध जे माण्हुनि सां ॾिसो सिंध जो माण्हू आहे उहो कंहिं पार्टी सां न आहे न या कंहिं पार्टीअ जो ग़ुलाम त कोन्हे न उहो हिकिड़ो शहरी आहे पाकिस्तान जे आइन मुताबिक़ उहो शहरी आहे छो न PTI जा जेके सिंध जा नुमाइंदा आहिनि उहे सेनेट में क़ौमी असेंबली था ॻाल्हाइनि छो न MK वारा था ॻाल्हाइनि हुते छो न जेके GDA जा आहिनि उहे छो नथा ॻाल्हाइनि बाक़ी जेको पीपल्स पार्टी जो जीअं तव्हांखे हाणे मां ॿुधायो उन्हनि ते फर्ज़ आहे त वञी असेंबलीअ में बाइकाट कनि सेनेट में बाइकाट कनि तॾहिं वञी उहो मजबूर थींदा फेडरल गवर्नमेंट जो सिंध खे ॾींदा बाक़ी जेसिताईं त सिंध गवर्नमेंट जी पंहिंजो आहे तव्हांखे मां पहिरियों ई ॿुधायो त उन्हनि जे ई ग़लति कारनि जे करे ही सॼी तबाही आई आहे जेकॾहिं लोए बर्गर जे स्टडीअ मुताबिक़ जेके पैसा रखिया विया उहे सही तौरु इस्तेमालु थियनि हा त इहे वाटरवेज़ जेके सिंधीअ में चवंदा आहिनि त पाणीअ जा लंघ ऐं जेके ड्रेनेज आहे उहे जेके आहिनि फॉर एग्ज़ाम्पल उहे सही थी वञनि त पाणी त निकिरी वञे हा क्वेश्चन इहा त जेको मां वरी रिपीट थो कयां सभिनी सपोज़ ही तबाही आई आहे वरी उन खां पोइ नेक्स्ट ईयर में एॾियूं जेकॾहिं इहो मींहं वसनि था वरी नेक्स्ट ईयर था थियनि पोइ त सॼी सिंध तबाह थी वेंदी न बिल्कुलु आख़िर इमरजेंसी बेस ते जेको आहे सो कमु करणु घुरिजे उन्हनि खे मुश्ताक साहब आख़िरी सवाल तव्हां खां बेटनि जे हवाले सां जाड़नि बेटनि जे हवाले सां इस्माइल राव जे स्टेटमेंट खां पोइ असां ॾिठोसीं त ॿिनि ॾींहंनि खां पोइ नासिर शाह साहिब जी स्टेटमेंट अची वई पीपल्स पार्टी लॻे थो त इन ते मौक़िफ़ जेको आहे उहो विचोलो अहिड़ो रखियो आहे जेकॾहिं वफ़ाक़ी हुकूमत आवाम जी भलाई लाइ इन तरह जेको प्रोजेक्ट शुरू करणु चाहे थी जेको मक़ामी माण्हुनि खे फ़ाइदो ॾेई सघे त उनखे शुरू थियणु घुरिजे माण्हू त सूबे में तरक़ी थियणु घुरिजे पर पीपल्स पार्टी जो इहो बि चवणु आहे नासिर शाह साहिब जो त मक़ामी माण्हुनि जे मफ़ादनि जो ख़्यालु रखियो वेंदो इन मां छा था सम्झो तव्हां पहिरीं ॻाल्हि इहा आहे त कल्ह जेका APC थी उन में बाक़ाइदे इहो चयो वियो त वफ़ाक़ जेको आहे सो फेडरेटिंग यूनिट्स जे मसइलनि में थो करे ऐं जंहिंजे हुन ताक़त जे ज़ोर ते ही कराची कोऑर्डिनेशन कमेटी थी या मजबूर जेके हिन पीपल्स पार्टी चयो त भई असां वफ़ाक़ खे ॾियूं था कल्ह ई हुननि बाक़ाइदे हिकिड़े क़िस्म जो वफ़ाक़ जे ख़िलाफ़ हिकिड़ो बग़ावत जो ऐलान कयो आहे त इहे जेको बि इहो नोटिफिकेशन आहे उनखे ख़तमु करे छॾनि ऐं NOC न ॾियनि फेडरल गवर्नमेंट खे हाणे त उन्हनि खे पाण था चवनि जॾहिं इस्लामाबाद में वेही पाण चवनि था त असां ते दबाव हुयो उन जे करे सॼी सियासत ख़राब थी वई हाणे जॾहिं डिक्लेयर कयो त ऐं मीज़बान बि पीपल्स पार्टी जो बिलावल भुट्टो हुयो ज़रदारी हुयो त उन खां पोइ हाणे अनाउंस करे त इहा जेका कोऑर्डिनेशन कमेटी चइबो असां नोटिफिकेशन में ख़तम था कयूं ऐं असां ॿेट न ॾींदासीं पर मीरान साहब जेकर पीपल्स पार्टी इन तरफ़ सोचे त इन तरह जी स्टेटमेंट अची वञणु घुरिजे न हा मुझे पीपल्स पार्टी जेकर इन तरफ़ वञणु चाहे त इन तरह जो को बयान या कोई स्टेटमेंट पॉलिसी बयान त अची वञणु घुरिजे हा त हिन ई तव्हांजे प्रोग्राम जे तहत असां पीपल्स पार्टी खे डिमांड था कयूं त जंहिंजे करे तव्हां कल्ह APC घुराई त सियासत में जेके ॿियनि एक्टर्स जो जेको मुदाख़लत आहे या वफ़ाक़ ज़ोरीअ सूबनि ते पंहिंजी मर्ज़ी मढ़े थो हाणे जॾहिं कल्ह ई अनाउंसमेंट कए थो त हाणे उनजे तहत असां डिमांड था कयूं त इहे जेको NOC न ॾे भंडार हिन जे आइलैंड्स जो ऐं जेको ही पंहिंजो आहे कोऑर्डिनेशन कमेटीअ जो उहो नोटिफिकेशन रद्द करे छॾे हाणे त हुनखे जेकॾहिं न कंदो त पोइ डबल गेम थींदी हिकु पासे ॾे सिंध में जेको आहे सो सहकार थो करे वफ़ाक़ सां वरी इस्लामाबाद में वेही वफ़ाक़ जे ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस वरी महिरबानी मुश्ताक साहब तव्हां असांखे पंहिंजो मौक़िफ़ ॾियण जे लाइ प्रोग्राम में ज्वाइन कयो नाज़रीन हॉटशिप प्रोग्राम जे पहिरें पार्ट में असां सॼे मुल्क में औरतनि ॿारनि या नियाणियुनि जे हवाले सां जेका ज़्यादतियूं आहिनि उन्हनि सां लॼालुटी इज्तमाही लॼालुटी जा वाक़िया आहिनि उन ते ॻाल्हि ॿोल कईसीं रिलीफ जे हवाले सां पिणु प्रोग्राम जे ॿिए हिसे में ॻाल्हि ॿोल कईसीं जंहिंमें पीपल्स पार्टी जे सूबाई वज़ीर जो चवणु हो त पीपल्स पार्टी जा जेके वज़ीर आहिनि उहे बि फोकल पर्सन आहिनि उहे बि ऐं सिंध गवर्नमेंट या मुख़्तलिफ़ जेके लाॻापियल इदारा आहिनि PDMA खां वठी करे मुख़्तलिफ़ उहे कमु करे रहिया आहिनि जेतोणीकि इंफ्रास्ट्रक्चर तमामु घणो ख़तमु थी वियो आहे माण्हुनि खे ज़रूरत वधीक आहे उन ज़रूरत जे हिसाब सां जेको सामान या जेको रिलीफ फराहम कयो पियो वञे उहो तमामु घटि आहे पर उन जे बावजूदि माण्हुनि सां पीपल्स पार्टी सिंध में हिन वक़्तु
गॾु आहे। इन ई हवाले सां मुश्ताक मीनाणी जो चवणो त सिंध हुकूमत खे वफ़ाक़ न इन्हनि माण्हुनि जी सिंध जे माण्हुनि जी मदद लाइ न वधाइणु घुरिजे। 1947 खां वठी वफ़ाक़ जो जेको सिंध ॾांहुं या सूबनि सां जेको रवैयो आहे उहो माटेली मां वारो रहियो आहे। हिन सूरत हाल में पीपल्स पार्टी खे सिंध जे माण्हुनि सां गॾु स्टैंड वठी करे बीहण जी ज़रूरत आहे। अॼोके प्रोग्राम में एतिरो ई। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहिद।